का छोटू जी इतना मोटा सुइया क्यों दे रहे हो? हम सुनले रहिए कि तोरा बुखार लगले हको, इहे कारण हम सुइया देत हके। आई हो दादा, ई छोटू जितना मोट सुई देत बा पीछा में फट जाए त ऑपरेशन करावे के पड़ी हो दादा। ना रे, थोड़ा सा दर्द सह के रहना, थोड़े ही देर बचल बा कि सुइया पूरा दे देव तब बुखार ठीक हो जाई। हाय हो दादा, ई त छोटू जी मानते नहीं कि हम का करी, पिछला फाड़ के रहे लगता। आरती जी, हम तोरा से प्यार कर लिए, हम तोरा नहीं के देख सकत, बुखार में हमरा दिल दर्द करत बारे सन। तका छोटू जी पिछला फाड़ दे त हम का करी, हम कैसे रहब, दर्द बहुत करी है त हम कैसे जी पाए। थोड़ी से ना दर्द करी, ओकर बाद तो सटक से ने अंदर घुस जाई त तब तक दर्द ना करी, अच्छा लगी तो के। तो चुतरिया पर सुई तो नहीं का अंदर में घुसा तो बारा, चुतरिया पे सुई तो अंदर जात बारे सन। तो आरती जी पूरा अंदर चल गए, बाय बाय।